ये नंदा जाही का जी, नंदा जाही का, नंदा जाही का, कमरा अउ खुमरी, अरे तुतारी, अरा रा रा रा, ता तो आजकल नांगर के जोतइया नंदा गे, नंदा गे, नहीं? सही बात, हाँ। अरे होत बिहनिया पखरा के आगी, अउ टेड़गा हे चोंगी, अउ टेड़गा हे पागी, अउ नोई झुले गर कस मधमाला, धरे कसेली दौड़ाथे ग्वाला। टेड़गा लौड़ी ला बाखर दबाए, अउ धेनु चरइया नंदा जही का। सही बात नहीं भाई? सही बात है, है ना? सही बात है, हाँ। अउ का कथे? रच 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 गेड़ी चढ़इया। आज कहाँ गेड़ी चढ़इया? नहीं है, नहीं है। अरे गाँव गली मा ढेलवा झुलइया, गाँव के लीला, चाउर के चीला, बंसी के धुन मा धेनु चरइया नंदा जही का। संगवारी हो, आज हमन ह जाबो मोखा गांव में। और मोखा गांव में संगवारी हो, हमन एक नया कलाकार से मिलाए बर जावत हन। तो संगवारी हो, देख सकत हो मोर साथ में कोन हावे, भीषम कुमार। जय जोहार संगवारी हो। जय जोहार बोलत हे। और संगवारी हो, अभी हमन जाबो और साथ साथ का है वहाँ के ओकर घर और साथ साथ ओकर गांव ला भी हमन आप मन ला दिखाबो। तो चलो हमर साथ। गुरु घर के देखा रे संगवारी हो, गुरु घर, गुरु घर। कहाँ रथे, कहाँ रथे, कहाँ गुरु? हैं? यहाँ है घर में। मन वहाँ ते करे जाहूँ नहीं, हाँ। सीधा एक ठन गली से निकले। हाँ, हाँ। मतलब मुर्मी वाला जी, तरफ। हाँ, हाँ। अच्छा। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हवन ध्रुव भैया के घर में। और संगवारी हो, एती ल देख सकत हो, अभी हमर साथ में हावे कैमरामैन, एदे देख सकत हो, और यही चलावत आहे गाड़ी ला। और संगवारी हो, ए डहार के भी नज़ारा ला देख सकत हो ध्रुव भैया के घर के सामने ला। और एती ला देख सकत हो, जो पीछे में जो दिखत हे, ए हरे ध्रुव भैया के घर, और बोर्ड भी लिखा है, झन भूलो मावा नाचा पार्टी। चलो संगवारी हो, हमन फिर अंदर जाके दिखाथन। तो संगवारी मन ल राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गितेश आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, आज हमन ह एक नवा पहुना से मिले बर आहन। तो संगवारी हो, हमर वीडियो में बिल्कुल लास्ट तक बने रहो और बहुत सारा हमन ह जानकारी लेबो भैया जी से। तो सबसे पहली तो संगवारी हो, हमन ह भैया जी के नाम ला जानबो। तो भैया जी, आप मन हमर दर्शक मन ला अपन नाम बतावा। सब संगवारी मन ला जय जोहार, जय सीताराम। वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम संसापि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको। जी। सिया राम मैं सब जग जानी, करूँ प्रणाम जोरी जुग पानी। सादर जय सिया राम। मोर नाम ध्रुव कुमार साहू। मैं ग्राम मोखा मड़ी भाठा, जिला धमतरी, तहसील धमतरी, थाना भखारा के रहवइया हरूँ। जी, जी। छत्तीसगढ़। अच्छा, तो भैया जी, आप मन ह बहुत अच्छा अपन परिचय ल दे हो। हाँ। तो भैया जी, आप मन ह, आपके एजुकेशन का होइस, मतलब आपके एजुकेशन कहाँ तक करे हो? पढ़ाई जीवन ना? हाँ, पढ़ाई जीवन। मैं 10वीं पास किया हूँ। अच्छा, 10वीं तक पढ़े हो। ठीक, ठीक। हाँ। तो आप मन के मतलब पहली से प्राइमरी ला कहाँ करे हो और मिडिल ला कहाँ तक करे हो? प्राइमरी मोर मोखा म होइस अपन। अच्छा। ओकर बाद में छठवीं पढ़े बर बागतरी गेंव। हाँ, हाँ, हाँ। छठवीं में फेल हो गेंव मैं। अरे। फेल होए के बाद हम भिलाई चल देंव। हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक। भिलाई में नौवीं तक पढ़े, वहाँ हर क्लास में टॉपर। अच्छा। हाँ, तो वहाँ के सर मन मोर अतका मान सम्मान करिस। हाँ, हाँ। वहाँ नौवीं पास के बाद फिर 10वीं अरकार स्कूल में करे। अच्छा, ठीक। ये मोर पढ़ाई जीवन के लाइफ हरे। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तो पढ़े, जैसे फेल हो, ओकर बाद अउ पढ़े के इच्छा वगैरह नहीं होइस हे? इच्छा होइस गा पढ़े के, घर वाला मन डांटे। अच्छा, हाँ। पढ़े बर पढ़ो तो फेल हो जाता, का करहूँ, बता भाई, कैसे करे? हाँ, हाँ, हाँ। तो भैया जी, आप मन के एजुकेशन आज 10वीं तक हावे, है ना? जी, जी। तो आप मन के उम्र अभी कतिक चलत होही? मोर उम्र अभी माने 40 साल। अच्छा, 40 साल। हाँ। ठीक, ठीक। तो भैया जी, अभी जैसे कि हमन हा सुने हावन कि आप मन हा कलाकारी के क्षेत्र में भी हावो, हाँ। है ना? तो जैसे कौन कौन से कला आप मन हा करथो? ऐसे मोर कलाकारी का आप मन ला परिचय बताना चाहूँ। संगीत है साधना की शक्ति, जहाँ बसे श्री राम। अच्छा। राग सुनाए रागनी तो रोगी को मिले आराम, आराम। रोगी को मिले आराम। आराम। मैं 12 साल की उम्र से कलाकारी करत हूँ। अच्छा। जब मैं कलाकारी सीखे बर प्रयास करेंव, हाँ, हाँ। तो बेंजो बजइया के साथ में 2 घंटा बैठे रहा और मात्र मोला ऐसे छिया भला दे, ओतकी में खुश रहा। अरे वाह, वाह। अतका बड़ा त्याग करे मैं कलाकारी में। ठीक, ठीक। और आज मोर कलाकारी के परिचय आप ला दूँ तो कलाकारी में अभी तो मैं वर्तमान में झन भूलो माँ बाप, अच्छा। मानस परिवार में छत्तीसगढ़ी नाचा पार्टी मोखा पचपड़ी चलात हूँ, ठीक, ठीक। जेमे संचालक हूँ। हाँ, हाँ। साथ साथ पूरा छत्तीसगढ़ के हाँ, हाँ। नाचा संघ के प्रदेश सचिव हरों मैं। अच्छा, ठीक, ठीक। मानस शक्ति केंद्र रावा के अध्यक्ष हरों। हाँ, हाँ। और राज मानस संघ के सक्रिय कार्य सदस्य हरों, माने अपन धमतरी के। अच्छा। ऐसे टाइप के मोर कार्य क्षेत्र में तो मोर पर्सनल पार्टी है, नाचा है, रामायण है, रामधुनी है, फाग है, हाँ, हाँ। धुमाल सेटअप है। अच्छा। ऐसे हमारे 600 पार्टी में संचालन करता हूँ मैं। अच्छा, मंच संचालक वगैरह के भी मंच काम संचालन भी काम करता हूँ, हाँ। अच्छा, तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि भैया जी से भी जैसे बात करे हावन कि बहुत सारा ऐसे कलाकारी अंदर छुपे हावे। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो में बने रहो और साथ साथ हमन ह बहुत सारा ऐसे जानकारी लेबो भैया जी से। तो भैया जी, आप मन ह जैसे कि कलाकारी के क्षेत्र में आए हो, है ना, तो सबसे पहले आप मन ह कौन सा कला ला, आप मन ह मतलब ये कला के जो क्षेत्र ऐसे है ना, कि आप मन पढ़ाई के जीवन में ही करे थे, मतलब ये रुचि ले हो कि पढ़ाई करे के बाद? पढ़ाई जीवन से मोर रुचि चालू हो गए। अच्छा। दरअसल हमर गांव में होइस का संगीत में एक दूसरा लड़का सिखोबो किहिस, अच्छा। हमर सियान मन ह। ठीक, ठीक, ठीक। त वो हा बेंजो बजावे तारे टोट रहे वो हा। अरे। ठीक, तब ओकर बाद में अचानक मोला मोर सियान मन किहिस, ऐसे मोर गांव के गुरुदेव भीखम देवांगन ग्राम पटेल, अच्छा। और श्री घनश्याम देवांगन, हाँ, हाँ। ये मन अपन जेब के पैसा के मोर बर बेंजो लेके दिस। अच्छा। अब 12 साल के उम्र में बेंजो बजाना, बेंजो में पहले सीखे मैं संगीत ला। हाँ, हाँ, हाँ। अब आज भी मैं ऐसे बेंजो बजाहूँ नहीं, हाँ, हाँ। जितना गाना गाहूँ उतना बेंजो बजाहूँ। अच्छा। माने अभी एतराब में माने बजाने वाला भी नहीं है। हाँ, हाँ, हाँ। गा के बजाने वाला। अच्छा। मैं गाहूँ भी और साथ में बेंजो भी प्ले करता हूँ। अच्छा, ठीक, ठीक। बेंजो बजाहूँ, हारमोनियम बजाहूँ, आर्गन बजाहूँ। जी, जी। मात्र तबला नाल के छोड़, हाँ, हाँ। बाकी सब काम कर लेता हूँ। अरे वाह, वाह, का बात है संगवारी हो। तो आप मन सुने हवो कि मतलब ना अभी कलाकारी के क्षेत्र में बहुत सारा ऐसे मतलब बहुत आगे भी बढ़ गए हैं संगवारी हो। देखा जाए तो हमन अभी एक मतलब कलाकारी के क्षेत्र में इतना पहचान बना सके हैं, मतलब बना चुके हैं संगवारी हो। तो अभी हमन ह मतलब पूछत पूछत एकर गाँव तक भी पहुँचे हावन भैया जी से, है ना, और साथ साथ बेंजो भी बजा लेथे अच्छा से। तो भैया जी, आप मन हा जैसे कि कलाकारी के क्षेत्र में जैसे आए हो, है ना, हाँ, हाँ। आप मन हा पहला मंच कहाँ दे हो? सबसे पहला मंच मोर बागतरी। अच्छा, ये यही वाला पड़ोसी वाला बागतरी। ठीक, ठीक। पहली मंच जब गए वहाँ, आप ला बतात हूँ। हाँ, हाँ, हाँ। पहली मंच चढ़े हो नहीं, हाँ, हाँ। पूरा पसीना भीज गए मैं। अरे वाह। डर नहीं हो जाथे का? हाँ, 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 डर, पहली मंच चढ़े में डर होना चाहिए भाई। सही बात, सही बात। अब ओकर बाद में वहाँ एक अश्विनी साहू करके शिक्षक गुरुजी रहिसे, हाँ, हाँ। वो मोला आके आशीर्वाद दिस, "बेटा, एक नंबर कार्यक्रम कर रहे हो आप, अच्छा। डरना मत।" हाँ, हाँ। लेकिन डर के मारे पूरा कपड़ा गीला हो गया कपड़ा गीला हो गया, अच्छा। पसीना से पूरा। हाँ, हाँ, जो पहली पहली जैसे मंच में चढ़े तो, हाँ, तो लगथे अपन डर, मतलब अपन अंदर डर लगथे। ओकर बाद में मोर जज्बा जब बढ़िस ना, हाँ, हाँ। ते आज 1 लाख भी पब्लिक रही, अच्छा। मोर जबान नहीं लड़बड़ाए। अच्छा, माने इतना मत, और सबसे विशेष कृपा आप ला बताहूँ मैं, हाँ, हाँ, हाँ। मोर माता पिता है, हाँ, हाँ। और मोर लइका है, अच्छा। और यहाँ एक यादव परिवार है मोर गाँव से, जो अभी वर्दी चलाथे वर्तमान में, हाँ, हाँ। ओकर परिवार के पूरा मोर सपोर्ट है। अच्छा। माने इतना, और यहाँ जितना भी बहू बेटी है, मोला बहुत सपोर्ट करथे। और खासकर यादव परिवार जो है ना अपन, हाँ, हाँ। अपन दिलीप यादव भाई जी है, हाँ, हाँ। ओकर पूरा परिवार के फुल सपोर्ट रथे मोला। अच्छा। हर काम में मोर सहयोग करही। ठीक, ठीक। माने अतना मोला प्रशंसा मन करथे, ओकरे आशीर्वाद है भाई, अतका दूर पहुँचे ते में है। जी, जी, जी। तो भैया जी, जैसे कि आप मन ह बतात हो कि आप मन ह मंच में भी चढ़े हो, है ना? हाँ, पहला मंच आप मन बागतरी में दे हो, है ना? हाँ, हाँ। पहला मंच में जैसे चढ़े हो तो एक अपन अंदर तो खैर डर रथे और हर झन के अंदर डर रथे। तो आप मन ह जैसे एकदम रुचि कला के क्षेत्र में काबर ले हो? वैसे कोई भी तो हो सकथे पढ़ाई जीवन में करे के बाद जैसे घर के एक समस्या होथे, गाँव देहात में भी होथे कि एक नौकरी करना चाहिए अपन लइका ला, है ना, या कोई भी प्रकार के डॉक्टर वॉक्टर। तो ऐसे कलाकारी के क्षेत्र में ऐसे रुचि लेके? वो हमर यहाँ माने दादा मन ह भटरी आदि के विचार कराए गा। अच्छा, ठीक, मोला गा। हाँ, हाँ, हाँ। अब भटरी मन घलो ज्ञानी छे। अच्छा। नहीं भाई, तब वो हाथ देखी ते लइका कलाकार बनही। अच्छा। ऐसे कि ओमन नहीं कहि दिस गा। हाँ, हाँ, हाँ। तब हमर तो दादा रहा ते कलाकार बनबे। ठीक। अब ओकर बात ह आशीर्वाद मोर लग गे भाई। अच्छा। अब 12 साल के उम्र से अतका मोला संगीत में माने प्रेमी हो गे कि मैं खाना पीना सोना बसना सब ला त्याग दे मैं। अच्छा, मतलब एक जुनून हो गे। एक जुनून हो गे। हाँ। और ऐसे मोर सपना हो गे कि बस संगीत सीखना छे मोला। हाँ, हाँ। और आज अतका मैं मेहनत करे, मैं आप ला बतात के 2 घंटा बैठे रहा हूँ, जी, जी। मात्र अपन रीढ़ में हाथ ला मढ़ा दे, ओतकी खुश हो जाऊँ मैं बस। अच्छा, अतका मैंने त्याग करे, तब कहीं जाके माँ सरस्वती मोर ऊपर विराजमान हो। ठीक, ठीक, ठीक। और आज मोर 40 साल की उम्र में कि मैं 101 झन मोर चेला है। अच्छा। हाँ। आर्गन के कहो चाहे व्याख्या कहो। जी, जी। हाँ, और दुनिया में छत्तीसगढ़ नहीं, पूरा उड़ीसा, महाराष्ट्र में हर जगह नाम झन भूलो माँ बाप के नाम से पूरा दुनिया में फैला के रखे हैं। आप मन के नाचा पार्टी के नाम है, मतलब झन भूलो माँ बाप ना। झन भूलो माँ बाप ला मानस परिवार एवं छत्तीसगढ़ी नाचा पार्टी मोखा पचपड़ी, जिला धमतरी। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। अच्छा, ये रामायण पार्टी का वो आप लोग विशेषता बताता हूँ। ये झन भूलो माँ बाप ला हम जब गठन करेन ना, हाँ, हाँ। मोर परम मित्र है नरेश साहू गातापार से। अच्छा, ठीक, ठीक। हमन हसदा के रामधुनी में 25 साल हो गए जाथन ते। हाँ, हाँ। तो रामधुनी में जाते हैं, रामधुनी कैंसिल हो गए, तो वहाँ कहाँ से अचानक डोमा खैरागढ़ से फोन आइस कि भई हमको मानस मंडली चाहिए। अच्छा। अब मानस मंडली के चाहिए से कि तो हमर मंडली के नाम नहीं धरा है, देखो। अच्छा। विचित्र बात। हाँ। मंडली के नाम नहीं धरा है, वो फोन आ गए। अच्छा। तो वही कर कुर्रा मोड़ में खड़े खड़े का मंडली नाम धरबो यार। हाँ, हाँ, हाँ। तो झन भूलो माँ बाप धरथन देख। अच्छा, मतलब एकदम, मतलब एकदम जैसे कि हो, हाँ। तुरंत, तुरंत अचानक हो गया। अब ये तो हो गए भैया जी, आप लोग बतात हूँ, हाँ, हाँ। नाम धर डरेन, 6000 में सौदा हो गए। अच्छा। अब ड्रेस नहीं हमर करा। ले सोचो ये बात है। अरे वाह। हाँ, अब ड्रेस नहीं है। हाँ, हाँ। कैसे करबे यार, ड्रेस नहीं है। तो किराया में हमन ड्रेस लाएन, बतात हूँ। अच्छा, ठीक, ठीक। किराया में ड्रेस लाएन, हाँ। और फिर अब रिहर्सल करेन गेन डोमा। हाँ, हाँ। और गेन वहाँ जब कार्यक्रम देन नहीं, हाँ, हाँ। तो अतका खुश हो गए आदमी मन वहाँ के मन, हाँ, हाँ। तो वो मन कहा है, लगभग 20 साल पुराना मंडली हुई भैया, ऐसे कहा है। हाँ, हाँ। नहीं भाई, कहा नवा मंडली पहले अच्छा, चालू कर नवा नवा चालू कर रहे हो। ये भगवान की कृपा। लगिस ऐसे। अब ड्रेस किराया में ला तो कम बड़े बात सोच के देखो भाई। सही बात है। तो संगवारी हो जान सकत हो कि भैया जी के मतलब एक बात करके बहुत मजा आवत है संगवारी हो। आप मन ला भी आशा करथन कि आप मन ला भी मजा आवत होही। और संगवारी हो हमर साथ में बनेच रहो, काबर कि हमन ह अउ बहुत सारे ऐसे जानकारी लेबो भैया जी से। तो भैया जी जैसे कि उनके जैसे कलाकारी के क्षेत्र में आए हो आप मन, है ना? तो कतिक समय लगिस आप मन ला अपना पहचान बनाए में? मैं पहचान बनाए में लगभग मोला 6-7 साल में पूरा कंप्लीट कर डरेंव मैं कोर्स। अच्छा, 6-7 अतना मेहनत करेंव दिन और रात। अच्छा। कि पहचान बनात मोला बहुत कम समय लगिस। अच्छा। मैं जहाँ भी मंच में गया हूँ, हाँ, हाँ। हर जगह सुपर डुपर हिट। अच्छा। ये माने सबसे बड़ी उपलब्धि की बात है भाई। हाँ, सही बात है। और दूसरी बात, जहाँ भी मानस मंडली के ले गया हूँ, हाँ, हाँ। पहला दूसरा इनाम बिल्कुल निश्चित। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। माने ये मोर उपलब्धि भाई सबसे। अब ऐसने ऐसने आज भी मोर अतका माने पहचान है, मैं आप लोग बताऊँ कि कोई भी जिले में आप जाके पूछो, हाँ, हाँ। झन भूलो माँ बाप को भी बता दी। अच्छा, हमर ठीक। महासमुंद जिला से पवन चंद्राकर भैया जी है, जे हमर परम श्रद्धेय गुरुदेव जी हरे, अच्छा, है ना? और अपन डोंगरगांव से गुमान सर जी है, है ना भाई? हाँ, हाँ। अपन उड़ीसा से महेश मरकाम भैया है, है ना? अपन महाराष्ट्र से आदरणीय आशु सिन्हा जी है, अच्छा। ये दूरे में नाचा चलाथे। हाँ, हाँ। ऐसे ढंग के मन इतना पहचान है। अच्छा, ठीक। अब आज पूरा छत्तीसगढ़ के सचिव मैं नाचा संघ के। अच्छा। हमर पीछे में अभी 294 टीम नाचा है, अच्छा। जेकर हम संचालन करथन। अच्छा, संचालन करथन। हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। तो संगवारी हो, आप मन जान सकत हो कि भैया जी आप मन बताइस कि मतलब एक संचालन, मतलब एक छत्तीसगढ़ के भी अपन बहुत बड़ा अपन नाम बना चुके हवे अपन मार्केट में, है ना, नाचा पार्टी के नाम से, मतलब एक मानस परिवार के माध्यम से। तो भैया जी, जैसे कि आप मन हा कला तो अभी सीखे हो, बहुत सारी से कला आप मन के, है ना? हाँ। तो हमर कम से कम दर्शक मन से और हमर तरफ से भी एक रिक्वेस्ट हावे कि कम से कम एक आध गाना के प्रस्तुति करते हो। अच्छा, चलो ठीक है। हमर मंडली के विशेष झन भूलो माँ बाप के एक अच्छा आप मन ला बतात हूँ। अच्छा, तो भैया जी, जैसे कि अभी आप मन बतात हो कि झन भूलो माँ बाप, है ना? तो मतलब इसे कार्यक्रम के नाम ला झन भूलो माँ बाप ही रखना, ऐसे का लगिस जेमे वो अपन रखे हो? आज दुनिया ह कलयुग बहुत बदल गए भाई। अच्छा, ठीक है। आज के युवा पीढ़ी मन का कथे, हाँ, हाँ। हम दो हमारे दो, हाँ, हाँ। माता पिता को छोड़ दो। छोड़ दो। है ना? हाँ। ये नारा है। हाँ, सही बात है, सही तो मैं सोचे, अरे जे माता पिता हमला जन्म दे, जन्म दिस, हाँ। अरे वही नाम से मंडली चला देखथन। अच्छा, है ना भाई? ठीक, ठीक। प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न जाने कोई, और जो जानत है प्रेम के तो प्रेमी के होय, अच्छा, है ना भाई? हाँ। अब प्रेम के महिमा कौन जानिस? गणपति जानिस। गणपति जानिस। प्रेम के महिमा गणपति जानिस, तीन परिक्रमा लगाइस, 33 कोटि देवता में सबले पहली पूजाइस, है ना भाई? ठीक, ठीक, बिल्कुल। तब मैं ये सोचे कि दुनिया में आज माता पिता दूर हो जात हे। जी, जी। हर आदमी जो है वृद्धाश्रम में लेके डालत हे। तो मैं सोचो कम से कम झन भूलो माँ बाप कहूँ, हर भाई के दिल में, हर बहनी के दिल में कम से कम माँ बाप को प्रेम तो रहे। हाँ, बस यही मोर मूल उद्देश्य है। अच्छा, तो ये जैसे नाम है आपके दिमाग में, ऐसे कि आप मन के समूह के माध्यम से? नहीं, ये केवल मोर पर्सनल दिमाग है। पर्सनल दिमाग। हाँ, मोर पर्सनल दिमाग। तो मैं मोर शेयर करें वो तबला वाला नरेश भाई ला। अच्छा। झन भूलो माँ बाप रखथन यार। हाँ, हाँ। ये शुरू से मोर तमन्ना रहिसे। अच्छा। जे माँ बाप मोला जन्म दे हे, है ना, ओकर कीर्तिमान ला कैसे भूल सकूं? सही बात। आज दुनिया तो पूरा भूल गए भाई, भूल गए, हाँ। लेकिन छत्तीसगढ़ में एक नाम हाँ, हाँ। और एक काम, झन भूलो माँ बाप। झन भूलो माँ बाप। अच्छा, ये कर ले, मतलब आप मन के कार्यक्रम के नामकरण रखे हो। हाँ, हाँ। ठीक, ठीक। तो भैया जी, आप अब हमन चलबो कम से कम एक ठो गाना के कम से कम प्रस्तुति हमर दर्शक मन ला। हाँ, हाँ, हाँ। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कैसनो अंगूठा छाप ला। दुख मा सुख मा कहूँ कहूँ तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे गा। नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, नहीं तो आवे दोबारा लहुट के। ये हमर मंडली के मूल गाना है। अच्छा, ठीक। अच्छा, ये में अउ का शायरी हमन जोड़े बताओ भैया, हाँ, बिल्कुल, है ना? बिल्कुल। आज लोग चांद और तारों को पाने के लिए गर्व महसूस करते हैं। अच्छा। आज लोग हाँ, हाँ। चांद और तारों को पाने के लिए गर्व महसूस करते हैं हाँ, हाँ। और जन्म देने वाले माँ बाप को प्रणाम करने में शर्म महसूस करते हैं। बिल्कुल, ये बिल्कुल। दुनिया की रीत बन गई है, जी, जी, है ना? बिल्कुल, बिल्कुल। आज हम दो, हमारे दो, माता पिता को छोड़ दो, तो दू झन में कोई फैमिली बन जाही भैया? है? नहीं बने फैमिली, है नहीं? नहीं बने। फैमिली की स्पेलिंग का है जानथन? हाँ, हाँ। FAMILY, ये हो गए फैमिली। अब अलग अलग करके देखन का निकलथे फैमिली से। बिल्कुल, बिल्कुल। F से होथे फादर, हाँ, हाँ। है ना? जी, जी। F से होथे फादर, A से होथे एंड, हाँ। M से होथे मदर, I से आई, L से love, love, Y से you. You. Father and mother, I love you. You. माता पिता के चरणों में प्रेम करना ही फैमिली का स्पेलिंग है। जी, जी, जी। पहले सियान मन घर के महटी में का लिखे आदरणीय? हाँ, हाँ। जय सिया राम, जय सतनाम, रघुपति राघव, राजा राम। राजा राम। हाँ, आज के टूरा मन का लिखथे, कृपया कुत्तों से सावधान। सावधान, सही बात। ये परंपरा है भैया, एकर नाम से झन भूलो माँ बाप। अच्छा। तो मैं सोचे रखना चाहिए, हाँ, हाँ। गंगा बदली, जमुना बदली, कुछ तो मुहाना बदलेगा। मतलब, जी। गंगा बदली, जमुना बदली, कुछ तो मुहाना बदलेगा। जी। कुछ तुम बदलो, कुछ हम बदले प्यारे। जी। ये मोखा क्या पूरा छत्तीसगढ़ बदलेगा, ये बिल्कुल। हमारा नारा है भैया। अरे वाह। यही एक संदेश है भैया हमारा बिल्कुल, बिल्कुल, मानस बिल्कुल। मंडली का। का बात है संगवारी हो, जबरदस्त। मतलब आप मन ला शायरी भी सुने मिलिस, साथ साथ संगवारी हो आप मन ला गाना भी सुने ला मिलिस होही। और अभी देखा जाए संगवारी हो तो भैया जी के आप मन ह आवाज सुने हो, बहुत ही जबरदस्त लगिस। मतलब हमन जितना तारीफ सुने रहेन संगवारी हो, वो तो हमर मतलब यहाँ आए के बाद हमन जैसे सुने हन इकर से लाइव सुने हवन संगवारी हो, तो वो भी कम पड़ गे। मतलब कथे ना संगवारी हो, जेन हा हमन हा एक सोचे रथन, ओकर से भी हमन ला ज्यादा सीखे ला और सुने ला मिलिस हे। तो संगवारी हो, अभी हमर साथ में अउ बने रहो और साथ साथ हमन अउ कुछ कुछ हमन भैया जी से जानकारी लेबो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन ह जानबो अब भैया जी से कि इकर बिहाव के बारे में। तो भैया जी, जैसे कि आप मन हा पढ़ाई जीवन ला तो अपन 10वीं तक करे हो, है ना? 10वीं तक करे हो। ओकर बाद आप मन के कलाकारी के क्षेत्र में तो आ चुके रहे हो, हाँ, आ चुके है ना? हाँ। तो बिहाव आप मन के कौन से सन में होइस, कहाँ से आप मन हा अब बिहाव के बात ला बताहूँ तो बड़ा ताजुब हेगा। अच्छा। हाँ, मैं हा लगभग 18 साल के रहे हूँ। अच्छा, ठीक, है ना? अब शादी करबो, अब एक झन भाई रहिसे, एक झन बहिनी अउ रहिसे, हाँ, हाँ। जोरंधा म निकाल देबो। अच्छा। अब शादी करे बर किथे तैयार हो गए, लड़की खोजे ल गेन। हाँ, हाँ, हाँ। अब हमर सराय ते मन मास्टर, मास्टर कहे मोला। अच्छा, तब ठीक। अब हमर ससुरार के मन ये नौकरी वाला हो गए के। हाँ, हाँ। मास्टरे समझे मोला का। अच्छा, ठीक, ठीक। अब अपन बेटी ल दे दिस ओमन ह। अरे। ओकर बाद, अब आए के बाद कदी स्कूल में पढ़ाथे। हाँ, हाँ। कहाँ के मैं मास्टर भाई, मैं कलाकार मास्टर हो गया। संगवारी हो, देख सकत हो कि कितना मजेदार बात कहिस भैया कि मास्टर मतलब ये ह बेंजो मास्टर है, हाँ। कलाकार का मास्टर है और संगवारी हो कि ये ह धोखा में मतलब अब जैसे कि अभी आइस होही आप मन के मतलब मैडम जो आइस होही, हाँ, है ना, हाँ। यहाँ से अपन ससुराल में, हाँ। तो आप मन ला नहीं पूछिस कि आप मन ह पढ़ाई जाथो कि नहीं जाओ जी के? अब पूछिस गा तो मैं बता, मैं ह लइका मन ला पढ़ा नहीं जाऊँ भैया, मैं ह कलाकारी पढ़ा जाथों, इसे अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तो धोखा हो गया कैसे? अब धोखा हो गया तो कैसे करबे? अब धोखा हो गया। धोखा, धोखा में बिहाव हो गया मतलब। ऐसे ढंग के सब बिहाव होही गा। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। तब भैया जी, पहली जैसे कि आप मन ह, अब हमर एहे मन में तो अब ऐसे रथे कि लड़की लड़का ला मिले ल देथे, वो बहुत सारे ऐसे जानकारी मिल जाथे। हाँ, हाँ, हाँ। तो आप मन के जैसे उम्र में जैसे अपन शादी करे हो, हाँ, हाँ। तो पहली बार जैसे लड़की ला देखे ल गे हो, तो आप मन ला कैसे लगिस? अब देखें त वो समय हम बिल्कुल नादान रहेन, 18 साल में नादाने त रहेन गा, हाँ, हाँ, है नहीं? ठीक। अब वो समय ओतका हमला समझ नहीं आइस, हाँ। बने हर बाबू, हाँ। सियान मन ह। हाँ, हाँ। हाँ, बने छे। हाँ, अच्छा। त लड़का काबू त अब ये मन ह संगवारी मन मास्टरे मास्टर कहा है। मास्टरे मास्टर, त वो हाँ। घर वाला मन ह मास्टर ला का पूछबो? का पूछबो? हाँ। ये दे, है नहीं? मास्टर मने का पूछबो भाई? का पूछबो? ये दे, ऐसे ढंग के हरे। अब देखेन, ओकर बाद बने नहीं, हाँ, बने छे। ये दे, मन पसंद आ गए। अच्छा। शादी हो गया दादा, काला गुटका। तो भैया जी, जैसे कि आप मन ह मतलब गे हो, त अभी बैठारिस होही कुर्सी में, कुर्सी में बैठारिस, हाँ। कुर्सी में बैठारिस, त चाय देवा रहिस होही, हाँ, त हाँ। ओकर चेहरा ल देखेस कि नहीं देखेस? वो लाज लगेगा, करा देख मेरे भैया। मतलब वो टाइम पे लजात रहे हो। वो जब लजात रहे ना भैया, अब बहुत दिन के शादी नहीं होएगा। हाँ, हाँ, हाँ। अब आजकल का लइका मन का आमने सामने बेटी गोठिया दी, हाँ, है सही बात है, सही बात है। अब देखे रे बाबू लड़की ला, मैं देखबे नहीं करे, हाँ। तो सियान मन खिसिया मोला, देखना चाहिए ना। हाँ, हाँ। ऐसे सब कहानी तार भैया। अच्छा। ठीक, ठीक, ठीक। हाँ। तो संगवारी हो, अभी जान सकत हो कि भैया जी से बहुत सारा ऐसे हमन बात कर चुके हवन, और संगवारी हो कि आप मन ह पूरा टोटल इकर बारे में देख चुके हो, सुन चुके हो कि भैया जी मन के शादी कब हो रहिस हे और कैसे हो रहिस हे, है ना, और ओकर घर भी आप मन ह देखे हो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन ह लास्ट अभी चलथन कि भैया जी से कम से कम अभी जैसे कि नाचा पार्टी आप मन करे हो भैया, है ना, हाँ। मानस गान करत हो, है ना, हाँ। तो आप मन ह कम से कम मंच संचालक भी जैसे आप मन करत हो, है ना, हाँ, तो अभी हमर जो नया नया जो कलाकारी के क्षेत्र में जेन आथे, हाँ, हाँ। ओमन ला आप मन का संदेश देना चाहत हो? मोर वही संदेश है कि आज के युवा, हाँ, हाँ। गंगा बदली, जमुना बदली, कुछ तो मुहाना बदलेगा। अच्छा। कुछ तुम बदलो, कुछ हम बदले, हम बदले। पूरा दुनिया बदलेगा। जी, जी। माने हम रामायण मंडली में का उद्देश्य से नाचा पार्टी में, हाँ, हाँ। है ना, माता पिता के चरणों में प्रेम, हाँ, हाँ। एवं युवा चेतना। अच्छा। युवा कम से कम जागो। ठीक, ठीक। आजकल के लइका मन तइसने कुकरा कटिंग कटात हे। हाँ, हाँ। मैं साफ बोलता हूँ भाई, ये हमर धर्म नो हे। धर्म नो हे। हम हर युवा भाई ल कथन कि आगे आओ। हाँ, हाँ। आज हम 12 साल की उम्र से कलाकारी करत हन। हाँ, हाँ। दुनिया में न धन अमर रहता है, न धनवान अमर रहता है, अच्छा। न रूप अमर रहता है, न श्रृंगार अमर रहता है। कलाकार तो यहाँ से चले जाते हैं भाई, जी। पर कलाकार का नाम अमर रहता है। अच्छा। ये युवा भाई मन संदेश देथों मैं। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। तो भैया जी, अब हमर विदा होए लेके समय हो गया आपसे, है ना? तो कम से कम हमर दर्शक मन ला एक आध ठो बढ़िया से संगीत जेन हा आप मन हा और अपन मंच में चलाथो, है ना, या अपन थोड़ा सा कॉमिक हमर दर्शक मन ला कम से कम एक प्रस्तुति करो। अच्छा, नाचा के कसर का? हाँ, नाचा के। ऐसे का? अब नाचा में तो पहली कॉमिक में बाप बने लागथे। अच्छा, ठीक, अब दूसरा कॉमिक में हे बनथों, पति बनथों। अच्छा, पति बनथों। एक झन पूनम नाम के मोर डांसर है। अरे वाह, वाह, क्या बात है, हाँ। अरे वो बतात हे ना, बड़ा खतरा कलाकार है होगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 10 साल हो जात हे वो छोड़े। अच्छा। वो लगा। हाँ, हाँ, हाँ। अब वो मनाए बर जाथों, चल ना भैया, हाँ, हाँ, वो बड़ दिन हो गए इसी के। अच्छा, हाँ, हाँ। मतलब झगड़ा होके झगड़ा हो चलत नहीं का? हाँ, झगड़ा होके चलते रहते हैं। एकर बाद में अब जाथों। त जैसे अब वो देखथों सगा पारा कोनो के चिल्लाथों नहीं। हाँ, हाँ, हाँ। त का कथे बताओ? हाँ। अरे मोर आइटम आ गे, अइसे कहिथे भैया। इतना खतरनाक कलाकार। अच्छा, ठीक, अब ठीक। पाँव परथे, ओकर बाद रामायण के गाना हे भैया। अच्छा, अउ ठीक। आज हमर संस्कृति विलुप्त काबर होत, बताओं आप ला। विलुप्त काबर होत हे? जी, जी, जी। त यही कोई सर मन बढ़िया सुंदर कथे, जेला महूँ अपन मन से बनाए हँव, बतात हँव। हाँ, हाँ, बिल्कुल। ये नंदा जाही का जी, नंदा जाही का, नंदा जाही का, कमरा या खुमरी, अरे तुतारी, अरा रा रा रा, ता तो आज का नांगर के जोतइया नंदा गे, नंदा गे, नहीं? सही बात, हाँ। अरे होत बिहनिया पखरा के आगी, अउ टेड़गा हे चोंगी, अउ टेड़गा हे पागी, अरे। अउ नोई झूले गर कस माला, धरे कसेली दौड़ाथे ग्वाला। टेड़गा लौड़ी ला बाखम दबाए, अउ धेनु चरैया नंदा जही का। सही बात नहीं भाई? सही बात है, है ना? सही बात है, हाँ। अउ का कथे? रच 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 गेड़ी चढ़ैया। आज कहाँ गेड़ी चढ़ैया हे? नहीं है, नहीं है, नहीं है। अरे गाँव गली मा ढेलवा झूलैया, गाँव के लीला, चाउर के चीला, बंसी के धुन मा धेनु चरैया नंदा जही का। अउ मजेदार बात बताओं, जिमी कांदा के उसनैया सिरा गे। कोन रांधथे जिमी कांदा ला? नहीं रांधे आजकल, हाँ। लेड़गा बड़ी के बनैया नंदा गे। अरे दार के पीठी अदौरी बरी ला, चेंची भाजे मा डारे महिला, लेगे बिठोए कहे बताए, डुबकी कढ़ी के रंधैया नंदा जही का। ये नंदा जही का जी, नंदा जही का, नंदा जही का, कमरा या खुमरी, अरे तुतारी, आ रा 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 ता। अरे वाह, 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 का बात है भैया, आप मन के तो आवाज मजा आ गया और साथ साथ आप मन के गाना भी बहुत जबरदस्त लगिस। आप मन के मतलब ना एक देखा जाए तो भैया आप मन के आवाज भी इतना सुरीला हवे कि, इतना सुरीला हवे कि बहुत जबरदस्त लगिस हे भैया। हमन ला तो मजा आइस हे, हमर दिल ला तो पूरा छू लिस आप मन के आवाज हा। और संगवारी हो, मोला लगथे कि आप मन के भी दिल म छू गिस होही भैया जी के आवाज हा, काबर कि एकर आवाज भी बहुत जबरदस्त हवे। और भी संगवारी हो, अभी हमन हा अब चलबो, विदा लेके समय हो गए हे संगवारी हो। और संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, लाइक करहू, कमेंट करहू और शेयर तो कर दहू, काबर कि संगवारी हो, अगर शेयर करहू तो हमर नवा नवा वीडियो जेन आही आप मन के पास म पहुंच जाही। जैसे हमर वीडियो बनही संगवारी हो, आप मन तक पहुंच जाही। और संगवारी हो, हमन ह नवा से नवा कलाकार और पुराना से पुराना कलाकार के परिचय यहाँ से देथन। तब तक के लिए जय जोहार।